कंधकोट मां हथियार बंदि ॿिनि ॼणनि खे रोके फुरलट बाद हिकु ॼणे खे अॻवा करे विया बी सेक्शन थाणे जे हद ठुल रोड ते नामालूम हथियार बंदि हिकु नौजवान खे मोटर साइकिल समेत अफ़वाई हिक खे ज़ख़्मी करे फ़रार थी विया हथियार बंद ॿिनि नौजवाननि खे रोके फुरलट बाद वकार सुमरे तशदु जो निशानो बणाए गुल मलिक खे अॻवा करे हथियार बंदनि ॿिनि नौजवाननि खे रोके फुरलट बाद वकार सुमरे खे तशदु जो निशानो बणाए गुल मलिक खे अॻवा हथियार बंदनि जे तशदु में ज़ख़्मी थियल वकार सुमरो